जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, आज हरे 9 जुलाई, 9 जुलाई के मोर बर्थडे, मतलब आज मोर बर्थडे हरे। तो आज बर्थडे हरे, तो आज मैं जाने वाला रहे अपन लिए केक लेहे, बट का करबन, बहुत ज़्यादा बारिश होथे। जैसे मैं जाने वाला रहे वैसे ही पानी स्टार्ट हो गए। तो आप मन दिखा दो कितना सारा पानी गिरे, देखो आप मन, बहुत ज़्यादा बारिश होवत हे, जैसे कि मोर जाए नहीं मिलत हे केक लेहे बर। अब देखथन, मोर वीडियो में पूरा बने रहू, जैसे आप मन ला पता चलही कि मैं अपन सेलिब्रेशन कर पाथव कि नहीं पाऊँ, अपन केक कट कर पाथव कि नहीं पाऊँ। तो वीडियो ला पूरा देखू, अउ पसंद है तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। तो वीडियो पूरा देखिहा, अब पानी ला जल्दी छोड़ा तब तो मैं जहाँ केक लिए, इतना पानी गिरा था, का बताऊँ। देखा मौसम भी पूरा खराब हवे, तो वीडियो ला पूरा देखिहा, स्किप मत करिहा संगवारी हो। तो संगवारी हो, मोर बहुत दिन के ख्वाहिश रहिसे कि मैं केक बनाते करके, तो आज मैं बना हवं केक। आप मन कमेंट करके जरूर बताओ कि केक कैसे दिखत, तेला मैं फोटो डाल दूँ। बट सिंपल से ही बना हो, जितना मोर आथे वैसे करके, एकदम सिंपल। ओकर वीडियो शेयर नहीं करत हव, बस फोटो डाल दूँ। आप मन बताओ कमेंट करके कि अच्छा बने कि नहीं बने करके। और वीडियो ला पूरा देखिहा। और 2 दिन पहले मैं अउ बना रहे गेहूँ के खीर, तो ओकर फोटो देखत हव। तो संगवारी हो, फाइनली मोर केक आ चुके हे। बारिश, मतलब बारिश खत्म होइस ना, जब बारिश छोड़िस तब हमन गे रहेन, रात हो गइस, मतलब कि 7, 6:30 ऐसा कुछ हो गइस, 6:30, 7 बजे कस। तो गएन अउ तुरंत लेके आहन जो रहिस ओही ला। तो देखा संगवारी हो, मोर केक कैसे दिखत तेला कमेंट करके जरूर बताहू, अच्छा लगिस हे कि नहीं लगिस तेला, मतलब मोर केक अच्छा दिखत हे कि नहीं दिखत तेला। मतलब मोर लगिस कि जाए नहीं पान करके, बारिश होत रहिस ता, लेकिन मैं चल दिए और केक भी आ गए फाइनली। अब मैं कट भी कर चुके हूँ, आप मन दिखत होही, देख लवा, मैं आधा केक भी कट कर चुके हैं और आधा ला बांट चुके हूँ और आधा वो बांटना बाकी है। तो हमन जाथन संगवारी हो केक लेहे बर, बहुत टाइम हो गए से, रात होने वाला रहिसे, तो केक ले जाथन, बारिश होवत रहिसे, तो रास्ता मन देखो। तो मैं केक ले तो आ चुके हूँ, बट जैसे वीडियो बनात हे, थोड़ा से वीडियो बना पाए हूँ, ओकर बाद तो लाइट ह गोल हो गए रहिसे, मतलब लाइट चले गए रहिसे, तो आप मन ला वीडियो बता नहीं पाए कि केक कैसे बनथे तेला, ओला बता नहीं पाए संगवारी, काकि लाइट चल दिए रहिसे, तो लाइट नहीं रहिसे, एकर वजह से। और कुछ फोटो डाल दिए हूँ केक के, ओला आप मन देख लो। अब मैं ह खाने वाला हूँ गुलाब, दिखत होही आप मन ला, देख लो संगवारी हो। मैं कुछ कुछ फोटो डाल दे संगवारी हो, आप मन देख लूहू मोर केक कैसे, उहू ला थोड़ा बहुत फोटो डाल चुके हो, आप मन आराम से सबला फोटो ल देख लूहू संगवारी हो। तो ना संगवारी हो, मोर कपड़ा अउ मोर बर्थडे के केक के जो कलर है ना, बहुत मस्त है, मैचिंग मैचिंग। वैसे मोर बर्थडे के जो केक है वो मोर ही पसंद के, मैं सोच के गए रहे घर से कि पिंक कलर के मोर केक रही ना, तो मैं पिंक कलर के पहने, जे रंग के केक रही वो रंग के पहने करके, लेकिन मोर पिंक कलर के कपड़ा पहने के मन रहिस, तो आज पिंक कलर के पहने हो। तो ओकर संग मोला ना, मैं ले लिया पिंक कलर के केक। मोला वैसे तो कार्टून वाला बहुत पसंद आइसे, लेकिन कार्टून वाला के झन बोलथे कि का कार्टून वाला लेहे करके, एकरे मैं कार्टून वाला नहीं लेहे संगवारी हो। मोर वीडियो कैसे लगिस तो जरूर बताहू, अच्छा लगिस लाइक शेयर सब्सक्राइब करे झन भुलाहू, और जल्दी से जल्दी सब्सक्राइब ला बढ़ा देव संगवारी हो। तो आज हरे 10 जुलाई, तो 10 जुलाई के हमन गे रहेन खेत। तो देखा संगवारी हो, मौसम कत्ता मस्त दिखत हेवय तेला, आसपास पूरा बादल, बहुत सुंदर नजारा आप मन ला दिखात हो, खेत म हेबा ओला देखा। तो संगवारी हो, ए हरे जाम, देखा कत्ता सारा फरे हे, एकदम काला काला दिखत होही मन जाम, एमा बहुत सारा फरे से, एमा बहुत सारा पन्नी में एक पन्नी पाए रहे, आप मन ल दिखात हो। और बहुत सारा पेड़ में रहिसे, देखा काला काला दिखत होही, और बहुत सारा गिरे रहिसे, देखा पूरा, बहुत सारा पूरा गिर गे रहिसे, सब ल गिराए रहे त। तो देखा संगवारी हो, हमन आन गे हन खेत, अउ खेत में देखत पूरा हालत हमन के का हो गए, पूरा खेत में इतना सारा खेत है, तो पूरा खेत में चिखली चिखला हन, पूरा चिखला बिखला हन, पूरा आप मन दिखत हो, देखे दे हाथ पैर वैर कपड़ा उपड़ा सब चिखला हो गए है, दिखत होही आप मन ला बतात हो मैं, देखा पूरा चिखला हो गए है बस संगवारी हो। ओती ले आत हे मोर भाई ह, आप मन दिखत होही, ओ ह लड़ाई करे ला आत हे। तो संगवारी हो, हमन आहन खेत, अउ आज हरे 11 तारीख, 9 तारीख मोर बर्थडे से 10 तारीख भी हमन खेत गे रहेन, आज 11 तारीख के भी खेत आहन। तो ये वीडियो ह चल दिही 11 तारीख के, 11 तारीख के दोपहर तक या फिर शाम के आप मन 11 तारीख के अपन देखो या फिर अपन 12 तारीख के अपन एला देख लहा। अब फ्री टाइम मिलही त एडिट करे, क्योंकि खेत आए हौं तो बहुत खेत में काम है, तो एडिट करे के टाइम नहीं मिल पाए। खेत म धान बोए आए रहेन, धान बोए चालू हो गए हे। जो देखा आप मन कैसे अब ट्रैक्टर में करे पड़थे। पहले ना इहे म करे रहेन नांगर वांगर के साथ म, अउ ए मेरा ना बहुत सारे ट्रैक्टर मन एक साथ चलत हे, मतलब कि चार पांच ट्रैक्टर एक साथ चलत हे। आप मन ला चलो दिखात हों। तो देखा, एक ठो ट्रैक्टर जो दूर में है, आप मन ला दिखत होही, ये है एक ठो ट्रैक्टर है। दूसरा ट्रैक्टर जो ये आप मन ला दिखत हे, ये मतलब पहला वो, दूसरा ये, पहला, दूसरा, फिर ये जो हमन के खेत में चलत है ना, ये देखो, तीन ठो ट्रैक्टर यही मेर चलत है। आप मन ला फिर चौथा ट्रैक्टर भी दिखाहूँ, ओकर पीछे में देखा चौथा भी ट्रैक्टर रहिस हे। अब ये हरे पांचवा ट्रैक्टर, ये हवे पांचवा ट्रैक्टर जो बहुत दूर है, जो आप मन ला दिखत नहीं है, लेकिन थोड़ा ध्यान से देखे पर पता चलही पांचवा ट्रैक्टर ला। तो बस संगवारी हो। संगवारी हो, मैं ह आ गे हूँ खेत से घर। तो अभी बज चुके हे, अभी 3 बजत हे संगवारी हो, मतलब कि खेत से आए हूँ, फिर खाना वाना खाए हूँ, नहा धोए हूँ, ओते ले बज गे, 3 बज गे, मतलब बहुत टाइम हो गए से, बहुत ज़्यादा भी धूप करत हे, तो खेत गए रहेन तो हालत के पूरा तो बैंड बाजा बज गए हे। तो बस वीडियो ल बस इतने दूर तक रखथन संगवारी हो। तो खाना वाना सब तो खा चुके हैं ना, खाना बने से आज इड़हल के सब्जी बने रहिसे, अपन बता दिए। तो बस जय जोहार, जय छत्तीसगढ़। खेत से आए के बाद हालत पूरा खराब हो गए हे। तो बाय बाय।